ऐं क़ौमपरस्त पार्टियुनि पारां शानदार रैलियूं कढी जीअं सिंध सकाफ़त जा नारा हणंदा रहिया ऐं डी एच क्यू प्रेस क्लब मीरपुर माथेलो पारां मुनक़द कयल मुख्य तकरीब में शामिलु थींदा रहिया जिते सिंधी सकाफ़ती गीतनि सां सिंधी सकाफ़त खे भेटा भेटा पेश कई वई उन मौक़े ते सियासी समाजी अॻुवाणनि क़ौमपरस्त अॻुवाणनि ऐं साफ़ मोहम्मद अशरफ शाह बुखारी बरकत मीराणी शाख़ कोरई लतीफ़ लिखारी रमज़ान कलवर मीरसन लशारी अली नवाज़ जलवाणी ज़ाहिद मीराणी ग़ुलाम सिंह सूरु ऐं ॿिन शिरकत करे सिंधी सकाफ़त सां मुहबत जो इज़ार कयो उन मौक़े ते अॻु वणनि जो चवण हो त सिंधी सकाफ़त हिकु अज़ीम सकाफ़त आहे जेका हज़ारे साल पुराणी आहे असां हर साल सकाफ़त जो ॼाड़ो ईद वांगुरु मल्हाईंदा आहियूं जॾहिं त उन मौक़े ते जसकम अॻु जो चवणु हो त सिंधी पंज हज़ार साल अलॻि हिकु अलॻि क़ौम रही आहे जंहिंजी पंहिंजी सकाफ़त ॿोली रहणी कहिणी आहे उन्हनि वधीक चयो त ख़ुशहाल सिंध जा वारस बुख बदहाली जो शिकार आहिनि उन करे सिंधियुनि खे पाण में ॿधी करे साईं जी एम साई जे ते हलणो पवंदो उन में सिंधी क़ौम जी बक आहे हुननि चयो त धारी आबादगारी असां सिंधियुनि लाइ वॾो मसालो आहे धारी आबादगारी सभु सिंध जा वॾा शहर धारियुनि जे कंट्रोल में आहिनि हुननि अॻुवाणनि मुतालबो कयो त सिंध में उणिवीह सौ चोवंजाह खां आयल समूरनि धारियुनि अफ़गानी दहशतगर्द पठाणनि बर्मियुनि बंगालियुनि ऐं कश्मीरनि पंजाबीनि खे निकाली ॾिनी वञे इश्फा करई इब्रत न्यूज़ मीरपुर मां थियो